अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप देख रहे हैं पाकिस्तान टेलीविजन न्यूज़ और खबरनामे में मैं हूं आपके साथ काशिफ रजा। मैं हूं नाज़िया कमल और स्पोर्ट्स न्यूज़ में हमारा साथ देंगे स्पोर्ट्स न्यूज़ के साथ मैं हूं शफीक खान। स्पोर्ट्स बुलेटिन में शामिल करेंगे पाकिस्तान और न्यूजीलैंड के दरमियान जारी टेस्ट सीरीज़ के बाद वनडे सीरीज़ के हवाले से बात करेंगे और ख़ास तौर पर सरफराज अहमद की परफॉर्मेंस के हवाले से बात करेंगे। मौसम का अहवाल बता रहे हैं कासिम अली। आपको बताएंगे कि आइंदा 24 घंटे के दौरान मुल्क के बेशतर इलाकों में मौसम कैसा रहेगा। साथ ही साथ बात करेंगे मुल्क के बालाई इलाकों में जारी बर्फबारी की सूरत हाल की। इस वक्त रुख करेंगे वापस मेन डेस्क का। सबसे पहले शामिल करेंगे न्यूज़ हेडलाइंस। वज़ीर-ए-आज़म मोहम्मद शहबाज शरीफ को IMF की मैनेजिंग डायरेक्टर क्रिस्टालिना जॉर्जिएवा का टेलीफोन। सैलाब से होने वाले जानी और माली नुकसानात पर गहरी तशवीश का इजहार। मुश्किल घड़ी में पाकिस्तान की मदद का इरादा। वज़ीर-ए-आज़म का IMF प्रोग्राम को कामयाबी के साथ मुकम्मल करने का आज़म। जनीवा में पाकिस्तान के हवाले से मौसमियाती कॉन्फ्रेंस में शिरकत की भी दावत। बदकिस्मती ये है कि पिछली हुकूमत ने गैस और बिजली के मंसूबों में बदतरीन गफलत की। ये शख्स टांग पे टांग रख कर बैठा रहा। इसको पाकिस्तान के अवाम से कोई लगाव नहीं था, कोई सरोकार नहीं था। अगर होता तो फिर ये इंतकामी कार्रवाइयाँ छोड़ के वो अवाम की खिदमत के मंसूबे लगाता। PTI हुकूमत ने मुल्क में तवानाई बहरान पैदा किया। इमरान खान ने मुल्क की मईशत, माशरे और समाज को तबाह किया। इससे बड़ा मुनाफिक, मोहसिन कश, बेदीद और नाशुक्रा इंसान नहीं देखा। इमरान न्याजी ने CPEC को नुकसान पहुंचाया। चीन समेत दीगर दोस्त ममालिक को नाराज किया। मुल्क को मुश्किलात से निकालने के लिए दिन रात कोशां हैं। वज़ीर-ए-आज़म मोहम्मद शहबाज शरीफ का हज़ारा इलेक्ट्रिक सप्लाई कंपनी के क़याम की तकरीब से खिताब। दहशतगर्द और शरपसंद अनासिर किसी कीमत पर पाकिस्तानी अवाम के हौसले पस्त नहीं कर सकते। वतन अजीज की हिफाजत की खातिर किसी भी कुर्बानी से दरेग नहीं करेंगे। दहशतगर्दी की लहर के तदारुक के लिए वफाकी और सूबाई इदारे ताउन बढ़ाएं। वज़ीर-ए-आज़म मोहम्मद शहबाज शरीफ का सिक्योरिटी सूरत हाल से मुतालिक जायजा इजलास से खिताब। वज़ीर दाखिला और सेक्रेटरी दाखिला की मुल्क की मजमूई सूरत हाल पर ब्रीफिंग। शहदा हमारा फ़ख्र। हुकूमत का ISI डायरेक्टर नवीद सादिक शहीद के लिए हिलाल शुजात और इंस्पेक्टर नासिर अब्बास शहीद के लिए सितारा शुजात का ऐलान। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ की डायरेक्टर नवीद सादिक शहीद के घर आमद। दर्जात की बुलंदी के लिए फातह खानी की। अहले खाना से हमदर्दी। हमारे शहदा ने वतन अजीज़ के तहफ़्फ़ुज़, सलामती और दिफा के लिए नाकाबिल फ़रामोश कुर्बानियाँ दी हैं। वज़ीर-ए-आज़म। वज़ीर खजाना इसहाक डार और एशियन इंफ्रास्ट्रक्चर एंड इन्वेस्टमेंट बैंक के सदर की वर्चुअल मुलाकात। वज़ीर खजाना ने पाकिस्तान में सैलाब के नुकसानात और मईशत पर पड़ने वाले असरात से आगाह किया। जनीवा में होने वाली डोनर्स कॉन्फ्रेंस के हवाले से भी तबादला ख्याल। बैंक के सदर की बुनियादी ढांचे की तरक्की के मंसूबों और सरमायाकारी के हवाले से हर मुमकिन ताउन की यकीन दहानी। इमरान खान हर दिन अपने पुराने बयान से यू टर्न लेते हैं। इल्जाम तराशी और गालम गलोच करके रियायतें लेने का दौर गुजर चुका। अब इदारे और अवाम इनकी ब्लैकमेलिंग में नहीं आएंगे। दूसरों को झूठे केसेस बनाकर गिरफ्तार करने वाला शख्स इतना क्यों बौखला गया है? अगर कोई जुर्म नहीं किया तो गिरफ्तारी का डर क्यों है? वफाकी वजीर शहरी रहमान। परवेज इलाही अक्सरियत खो चुके हैं, इनको एतमाद का वोट नहीं मिलेगा। पंजाब में जो महंगाई का तूफान आया हुआ है और लोग आटे के लिए दरबदर ख्वार हो रहे हैं, इसके जिम्मेदार सूबाई हुकूमत है। वफाकी वजीर राना तनवीर हुसैन। नाअहली के बावजूद पार्टी चेयरमैन इलेक्शन कमीशन ने इमरान खान को नोटिस जारी कर दिया। 11 जनवरी को सुबह 10 बजे तलब इमरान खान मुकर्ररा तारीख पर जाती हैसियत में या बजरिया वकील पेश हों। इलेक्शन कमीशन का नोटिस। मकबूजा कश्मीर में सानह सौपुर के 30 बरस बीत गए। मुतासिरा खानदान अभी तक इंसाफ के मुंतज़िर। कत्लेआम के तमाम वाक़यात की गैर जानिबदाराना तहकीकात का मुतालिबा। शहदा की कुर्बानियों को रायगा नहीं जाने दिया जाएगा और उनके मिशन को हर कीमत पर पूरा किया जाएगा। हुर्रियत क़यादत।
भारत में बढ़ती हिंदू इंतहा पसंदी। अलीगढ़ मुस्लिम यूनिवर्सिटी में कश्मीरी और शुमाल मशरकी इलाकों के तलबा का डेटा मांग लिया गया। तलबा सरापा एहतजाज, तालीमी सरगर्मियां मुअत्तल। कश्मीरी तलबा का भारत में तालीम हासिल करना दूभर हो चुका, उन्हें हर जगह पर दहशतगर्द करार दिया जाता है। निहत्ते फलस्तीनियों पर सेहोनी फोर्सेज के मुजालिम जारी। नाब्लिस में इसराइली फोर्सेज ने नाम निहाद छापे के दौरान 16 साला फलस्तीनी को शहीद कर दिया। सलामती काउंसिल का मस्जिद अक्सा के अहाते में इसराइली वजीर के दाखिले पर इजहार तशवीश। मुकद्दस मुकाम के तकद्दुस को बरकरार रखने की जरूरत पर जोर। यूक्रेन ने 36 घंटे के लिए जंगबंदी की रूसी दरखास्त मुस्तरद कर दी। जंगबंदी उनकी फौजी पेशकदमी को रोकने की कोशिश है। यूक्रेनी सदर व्लादिमीर ज़ेलेंस्की। रूस ने मशरकी यूक्रेन के इलाके करमातोरस पर 2 रॉकेट हमले किए हैं। अमरीका और जर्मनी का यूक्रेन के लिए ताकतवर मुसल्ला इन्फेंट्री गाड़ियां भेजने का ऐलान। महकमे मौसमियात ने बारिश की नवीद सुना दी। अगले 24 घंटे के दौरान शिमाली बलूचिस्तान, खैबर पख्तूनख्वा, गिलगित बल्तिस्तान, खित्ता पोठोहार और कश्मीर में हल्की बारिश और बर्फबारी की तवक्को। पंजाब, खैबर पख्तूनख्वा के मैदानी इलाकों और बालाई सिंध में हल्की धुंध का इम्कान। हेडलाइंस आपने जानी, तफसील शामिल करेंगे इस ब्रेक के बाद। आप रहिए पीटीवी न्यूज के साथ। वो जिंदगी जो जीने वालों का ख्वाब रही है, जिसे ढूंढती नजर समंदर पार रही है। बहरिया टाउन कराची 2 बहरिया टाउन की तमाम इंटरनेशनल स्टैंडर्ड फैसिलिटीज के साथ पहले से कहीं ज्यादा, पहले से कहीं बढ़कर। महदूद प्लॉट्स, बुक नाउ। ब्रेक के बाद खबरनामे में खुश आमदीद। सबसे पहले आपको बताएं, IMF की मैनेजिंग डायरेक्टर क्रिस्टालिना जॉर्जिवा ने वजीर आजम मोहम्मद शहबाज शरीफ को टेलीफोन करके सैलाब से होने वाले जानी माली नुकसानात पर गहरी तशवीश का इजहार किया और मुश्किल की इस घड़ी में पाकिस्तान की मदद का एआदा किया। वजीर आजम ने उन्हें यकीन दिलाया कि पाकिस्तान IMF के जारी प्रोग्राम्स को कामयाबी के साथ मुकम्मल करने के लिए पुरअज़्म है। उन्होंने पाकिस्तान को दरपेश चैलेंजेस को समझने और हमदर्दी के लिए IMF की MD का शुक्रिया अदा किया। वज़ीर आज़म ने आलमी मालियाती इदारे की सरबराह को जिनेवा में पाकिस्तान के हवाले से मौसमियाती कॉन्फ्रेंस में शिरकत की दावत दी। IMF के MD ने बताया कि बोर्ड इजलास 9 और 10 जनवरी को तय हैं, इसलिए वो सिर्फ अमली तौर पर कॉन्फ्रेंस में शामिल हो सकेंगी। नाज़रीन, वज़ीर आज़म मोहम्मद शहबाज शरीफ ने कहा है कि मुल्क को मुश्किलात से निकालने के लिए दिन रात कोशां हैं। हुकूमत ने तवानाई बचत पॉलिसी का इजरा किया है। इस्लामाबाद में तकरीब से खिताब करते हुए वज़ीर आज़म का कहना था कि PTI की गुज़श्ता हुकूमत ने मुजरिमाना गफलत की और इसकी वजह से मुल्क में तवानाई का बहरान पैदा हुआ और मुल्क व कौम को गुर्बत और तारीकी के अंधेरों में डुबो दिया गया। तफसील बता रहे हैं इकरामुल्लाह महसूद। इस्लामाबाद में हजारा इलेक्ट्रिक सप्लाई कंपनी के क़याम की तकरीब से खिताब करते हुए वज़ीर आज़म मोहम्मद शहबाज शरीफ ने कहा कि इमरान खान ने 4 साल दौरे हुकूमत में CPEC मंसूबे को नुकसान पहुंचाया, IMF के साथ किए गए मुआहदे को तोड़ा, जबकि अवामी तरक्की के लिए एक ईंट भी नहीं लगाई। सुतहरी माँ का सलूक पिछली हुकूमत ने किया पाकिस्तान के बेहतरीन दोस्तों के साथ। उसके बाद भी आज अल्लाह ताला के फजल करम से हम सब अपने पाँव पे खड़े हैं। बदकिस्मती ये है कि पिछली हुकूमत ने बाकी तमाम मामलात में जिस तरह एक मुजरमाना गफलत की, इसी तरह गैस और बिजली के मंसूबों में बदतरीन गफलत की। ये शख्स टांग पे टांग रख कर बैठा रहा। इसको पाकिस्तान के अवाम से कोई लगाव नहीं था, कोई सरोकार नहीं था। अगर होता तो फिर ये इंतकामी कार्रवाइयाँ छोड़ के गाली गलोच का बाजार जो उसने गर्म किया था उसको छोड़कर वो अवाम की खिदमत के मंसूबे लगाता। वज़ीर आज़म ने कहा कि हुकूमत ने तवानाई बचत पॉलिसी का इजरा किया है, जिससे सालाना अरबों डॉलर की बचत होगी। उन्होंने कहा कि ताजिर बरादरी मुश्किल वक्त में
मिल कर कौमी तरक्की को फरोग देंगे। आज तंगी है, इसलिए बिजली की बंदिश की हमने औकात अभी हमने उसको उनका तयन किया है। मुझे पूरा यकीन है कि इंशाअल्लाह हमारे चारों सूबों में हमारे दुकानदार, ताजर भाई और दूसरे जो कमर्शियल सेंटर्स जिनके हैं, वो सब कारोबारी लोग मिलकर इस जहाद में अपना हिस्सा डालेंगे। तवानाई के वफाकी वजीर इंजीनियर खुरम दस्तगीर ने कहा कि गुज़श्ता 4 सालों में मुजरिमाना गफलत से मुल्क के मंसूबों को ब्रेक लगाई गई। वज़ीर आज़म मोहम्मद शहबाज शरीफ ने मुल्क को दोबारा तरक्की की राह पर गामजन कर दिया है। तकरीब से मुस्लिम लीग नून खैबर पख्तूनख्वा के सदर इंजीनियर अमीर मकाम, वफाकी वजीर मुर्तजा जावेद अब्बासी, रहनुमा मुस्लिम लीग नून कैप्टन रिटायर्ड मोहम्मद सफदर, सेनेटर पीर साबिर शाह और साबिक वफाकी वजीर सरदार मोहम्मद यूसुफ ने खिताब किया। उन्होंने कहा कि मौजूदा हुकूमत ने 9 माह में जो काम किए गुज़श्ता हुकूमत ने 4 साल में नहीं किए। नवाज शरीफ दौर में शुरू किए गए तरक्याती मंसूबों को गुज़श्ता हुकूमत ने रोके रखा। उन्होंने कहा कि मुस्लिम लीग नून की हुकूमत ने हजारा डिवीजन को मोटरवे, एयरपोर्ट, गैस और बिजली के मंसूबे दिए। मानसेरा वाटर सप्लाई के लिए 18 अरब रुपए की मंजूरी दिलवाई। उन्होंने इस यकीन का इजहार किया कि वजीर आज़म मोहम्मद शहबाज शरीफ की क़ियादत में मुल्क तरक्की के मनाजिल तय करेगा। इकरामुल्लाह महसूद, पाकिस्तान टेलीविजन न्यूज़। नाज़रीन, वज़ीर आज़म मोहम्मद शहबाज शरीफ ने कहा है कि दहशतगर्द और शरपसंद अनासर पाकिस्तानी अवाम के हौसले पस्त नहीं कर सकते। हम वतन अजीज़ की हिफाजत की खातिर किसी भी कुर्बानी से दरेक नहीं करेंगे। सिक्योरिटी की सूरत हाल पर इस्लामाबाद में जायजा इजलास की सदारत करते हुए वज़ीर आज़म ने कहा कि दहशतगर्दी की हालिया लहर के तदारुक के लिए तमाम विफाकी और सूबाई इदारे आपस में ताउन बढ़ाएं। उन्होंने सूबाई एपिक्स कमेटियों को हिदायत की कि वो बाकायदगी से इजलास मुनाकिद करें और इदारों के माबैन ताउन से दहशतगर्दी को जड़ से उखाड़ फेंकें। वज़ीर आज़म ने हिदायत की कि वज़ीर दाखिला, सेक्रेटरी दाखिला और नेक्टा के नेशनल कोऑर्डिनेटर सूबों में जाकर मशावरत से जामे लाहे अमल मुरतब करें। इजलास में वज़ीर दाखिला और सेक्रेटरी दाखिला ने मुल्क की मजमूई सूरत हाल पर ब्रीफिंग दी। चारों सूबों के IGs और चीफ सेक्रेटरीज ने हालिया दहशतगर्दी के वाक़यात और अमन व अमान के लिए इक़दामात से भी आगाह किया। वज़ीर दाखिला और IG इस्लामाबाद ने इस्लामाबाद पुलिस की तनख्वाहों में इजाफे और FC के राशन अलाउंस को बढ़ाकर बाकी तमाम फोर्सेस के बराबर करने पर वज़ीर आज़म का शुक्रिया अदा किया और कहा कि इससे इस्लामाबाद पुलिस का मोराल बुलंद हुआ है। वज़ीर आज़म ने नेशनल कोऑर्डिनेटर नेक्टा को हिदायत की कि दहशतगर्दी की मुकम्मल रोकथाम के लिए सूबाई CTDs और कानून नाफिज करने वाले इदारों के साथ रवाबित को मज़ीद फ़ाल बनाएं। वज़ीर आज़म मोहम्मद शहबाज शरीफ ISI के शहीद डायरेक्टर नवीद सादिक के घर गए और उनकी अहलिया, बेटे और साहबजादी से हमदर्दी का इजहार किया। वज़ीर आज़म ने शहीद के लिए फातिह ख़्वानी की। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने शहीद नवीद सादिक को हिलाल शुजात और शहीद इंस्पेक्टर नासिर अब्बास को सिदारा शुजात देने का ऐलान किया। वज़ीर आज़म ने कहा कि नवीद सादिक शहीद और नासिर अब्बास शहीद पर पूरी कौम को फ़ख्र है। हमारे शहदा ने वतन अजीज़ के तहफ़्फ़ुज़, सलामती और दिफा के लिए नाकाबिले फरामोश कुर्बानियाँ दी हैं। वज़ीर आज़म ने शहदा को ख़िराज अक़ीदत पेश करते हुए कहा कि नवीद सादिक ने दहशतगर्दी के खात्मे के लिए मिसाली खिदमात अंजाम दी हैं। नाज़रीन, वज़ीर आज़म मोहम्मद शहबाज शरीफ ने CEO SK हाइड्रो की सरबराही में चीनी कंपनी के वफ़द से गुफ्तगू करते हुए कहा है कि देरीना दोस्त चीन ने हर मुश्किल वक्त में पाकिस्तान का साथ दिया। CPEC के तहत अरबों डॉलर के तरक्याती मंसूबों में सरमायाकारी चीन की पाकिस्तान से दोस्ती का मुंह बोलता सबूत है। वज़ीर आज़म ने कहा कि चीन की कंपनीज हुकूमत की सोलराइजेशन मंसूबे में बढ़ चढ़ कर हिस्सा ले रही हैं। उन्होंने चीनी कंपनी को शमसी तवानाई के मंसूबे में सरमायाकारी की दावत दी। वज़ीर आज़म ने चीनी कंपनी के पाकिस्तान में पन बिजली मंसूबों में काम को सराहा। वफ़द ने वज़ीर आज़म को कंपनी के 600 मेगावाट के मंसूबों में सरमायाकारी में दिलचस्पी से भी आगाह किया, जिसका वज़ीर आज़म ने खैर मकदम किया। वफ़द ने वज़ीर आज़म को सैलाब ज़दगान की बहाली के लिए $1 लाख का चेक भी पेश किया। वज़ीर आज़म ने कंपनी के जज्बे को सराहा। वज़ीर ख़जाना सेनेटर मोहम्मद इसहाक डार कहते हैं मौजूदा हुकूमत को विरसे में मिलने वाली कमज़ोर मईशत के बावजूद माशी तरक्की और नमू के हुसूल के लिए तमाम शोबों में इस्लाहात मुतारिफ कराई जा रही हैं। एशियन इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट बैंक के सदर ली चुईखान ने वर्चुअल खिताब में वज़ीर ख़जाना से कहा कि हुकूमत के अमली इक़दामात की बदौलत मुल्क तरक्की और खुशहाली की राह पर गामज़न है। वज़ीर ख़जाना ने बैंक के सदर को पाकिस्तान में सैलाब से होने वाले नुकसानात और इससे पाकिस्तान की मईशत पर पड़ने वाले असरात से भी आगाह किया। मुलाकात में जिनीवा में होने वाली डोनर्स कॉन्फ्रेंस के हवाले से भी तबादला ख्याल किया गया। बैंक के सदर ने बुनियादी ढांचे की तरक्की के मंसूबों और सरमायाकारी में बैंक के
کردار پر روشنی ڈالی اور پاکستان کے لیے بینک کی مکمل حمایت اور تعاون کا یقین دلایا۔ وزیر پارلیمانی امور مرتضیٰ جاوید عباسی نے اسلام آباد میں میڈیا سے گفتگو کرتے ہوئے کہا کہ ہزارہ الیکٹرک پاور پروجیکٹ وزیر اعظم محمد شہباز شریف اور اتحادی حکومت کی کاوشوں سے مکمل ہوا ہے۔ پی ٹی آئی حکومت نے منصوبے کی تکمیل میں تاخیری حربے اختیار کیے۔ شاہد خاقان عباسی صاحب نے بحیثیت وزیر اعظم اس کا ڈائریکٹو کیا تھا اور 4 سالوں تک ہم بھرپور جدوجہد کرتے رہے۔ سابق جو وزیر پاور ہے، بجلی ہیں، عمر ایوب صاحب، ان کے پاس بطور جرگہ بھی ہم گئے ہیں کہ وزیر اعظم صاحب نے منظوری دی ہوئی ہے، یہ ہمارا حق آپ ہمیں دیں۔ جب توجہ دلاؤ نوٹس قومی اسمبلی میں اٹھایا تھا، اس وقت اسپیکر اسد کیسر نے مجھے چیلنج کیا تھا کہ یہ کمپنی قیامت تک نہیں بن سکتی۔ آج میں اسے کہتا ہوں اور عمر ایوب کو کہتا ہوں کہ قیامت سے پہلے خدا کے فضل و کرم سے۔ وفاقی وزیر ماحولیاتی تبدیلی سینیٹر شیری رحمان نے کہا ہے کہ عمران خان ہر روز اپنے پرانے بیان سے یو ٹرن لیتے ہیں۔ ایک ٹویٹ میں وفاقی وزیر نے کہا کہ الزام تراشی اور گالم گلوچ کر کے رعایتیں لینے کا دور اب گزر چکا، ادارے اور عوام عمران خان کی بلیک میلنگ میں نہیں آئیں گے۔ انہوں نے کہا کہ پنجاب میں اعتماد کے ووٹ سے توجہ ہٹانے کے لیے عمران نیازی نے الزامات کا نیا سلسلہ شروع کر دیا ہے۔ ان کو سوالات اداروں یا مخالفین سے نہیں، اپنے وزیر اعلیٰ سے کرنے چاہیے۔ سینیٹر شیری رحمان نے کہا کہ نیا بیانیہ بنانے سے حقیقت نہیں بدل جائے گی، حملے کا الزام اداروں پر لگانے سے ان کو کچھ حاصل نہیں ہوگا، اس سے پنجاب حکومت اور کیسز میں کوئی رعایت نہیں ملے گی۔ وفاقی وزیر نے کہا کہ مخالفین کو اسپتالوں سے اٹھا کر جیل بھیجنے والا خود گرفتاری سے کیوں خوفزدہ ہے، لوگوں کو سڑکوں پر آنے کے لیے اکسا رہا ہے۔ وفاقی وزیر تعلیم رانا تنویر حسین نے کہا ہے کہ وزیر اعلیٰ چودھری پرویز الہی پنجاب میں اپنی اکثریت کھو چکے ہیں، ان کو اعتماد کا ووٹ نہیں ملے گا۔ شیخوپورہ میں سڑک کے افتتاح کے بعد میڈیا سے گفتگو کرتے ہوئے وفاقی وزیر نے کہا کہ وزیر اعلیٰ پنجاب اعتماد کا ووٹ لیں یا نہ لیں، انہیں دونوں صورتوں میں جانا ہوگا۔ انہوں نے کہا کہ پنجاب میں مہنگائی کی ذمہ دار صوبائی حکومت ہے۔ عمران خان نے اپنے دور میں ملک کو قرضوں، مہنگائی اور بے روزگاری کے سوا کچھ نہیں دیا۔ الیکشن کمیشن نے تحریک انصاف کی چیئرمین شپ سے ہٹانے کے کیس میں عمران خان کو نوٹس جاری کرتے ہوئے 11 جنوری کو صبح 10 بجے طلب کر لیا ہے۔ نوٹس میں کہا گیا ہے کہ عمران خان مقررہ تاریخ پر ذاتی حیثیت میں یا بذریعہ وکیل پیش ہوں۔ نااہلی کے باوجود پارٹی چیئرمین رہنے پر عمران خان کو نوٹس جاری کیا گیا ہے۔ اور پیر کو جنیوا میں ہونے والی بین الاقوامی کانفرنس میں پاکستان سیلاب سے متاثرہ علاقوں کی بحالی اور تعمیر نو سے متعلق فریم ورک پیش کرے گا۔ وزیر اعظم شہباز شریف اور اقوام متحدہ کے سیکریٹری جنرل آنٹونیو گوتریس کانفرنس کی مشترکہ صدارت کریں گے۔ تفصیل بتا رہے ہیں ذیشان علی بھٹی۔ پاکستان میں حالیہ سیلاب نے موسمیاتی تبدیلی کی شدت اور اس سے جڑی ممکنہ قدرتی تباہیوں کو واضح طور پر دنیا کے سامنے پیش کر دیا ہے۔ حکومت نے سیلاب کی تباہ کاریوں کو مؤثر طریقے سے اقوام عالم کے سامنے پیش کر کے موسمیاتی تبدیلیوں کے مسئلے کی سنگینی سے آگاہ کیا ہے۔ پاکستان کی کامیاب سفارتی کوششوں کے باعث 9 جنوری کو جنیوا میں کلائمیٹ ریزیلینٹ پاکستان کے موضوع پر ایک عالمی کانفرنس منعقد ہوگی، جس کی صدارت وزیر اعظم محمد شہباز شریف اور اقوام متحدہ کے سیکریٹری جنرل کریں گے۔ حالیہ تباہ کن سیلاب کے بعد کانفرنس تعمیر نو کے لیے پاکستانی عوام اور حکومت کے لیے بین الاقوامی حمایت حاصل کرنے کو ایک پلیٹ فارم کے طور پر کام کرے گی۔ اس سے قبل گزشتہ برس نومبر میں مصر میں اقوام متحدہ کے تحت کاپ 27 اجلاس میں وزیر اعظم شہباز شریف نے کرۂ ارض کو موسمیاتی تبدیلیوں کے اثرات سے محفوظ رکھنے کے لیے پاکستان کی مشرق وسطیٰ کے ملکوں کے ساتھ مل کر کام کرنے کی خواہش کا اظہار کیا تھا، جس کے بعد پاکستان کی کاوشوں سے موسمیاتی تبدیلیوں کے باعث ہونے والے نقصان کے ازالے کے لیے فنڈ قائم کرنے پر اتفاق کیا گیا تھا۔ ذیشان علی بھٹی، پاکستان ٹیلی ویژن نیوز، اسلام آباد۔ صدر ڈاکٹر عارف الوی نے کہا ہے کہ وفاقی وزارت تعلیم خصوصی افراد کو معیاری تعلیم اور مارکیٹ کی ضروریات کے مطابق باہنر بنانے کے لیے نصاب کی تیاری میں قائدانہ کردار ادا کرے۔ خصوصی افراد کے حوالے سے اجلاس میں صدر مملکت نے کہا کہ خصوصی افراد کے لیے موزوں ماحول اور تمام شعبوں میں ایک باوقار رکن کے طور پر شمولیت کے لیے قومی سطح پر کاوشوں کی ضرورت ہے۔ انہوں نے کہا کہ نصاب کی تیاری کے لیے تمام سٹیک سے مشاورت کی جائے گی۔ صدر مملکت نے کہا کہ خصوصی افراد کی مہارتوں کی لسٹ تیار کر کے انہیں اشاروں کی زبان، بریل، سافٹ ویئر کی تیاری، کاروبار قائم کرنے اور خدمات کی آن لائن فراہمی جیسی مہارتوں سے لیس کیا جا سکتا ہے۔ صدر ڈاکٹر عارف الوی نے خصوصی افراد کی رجسٹریشن کے لیے نادرا کی کوششوں کو سراہا۔
पाकिस्तान पीपल्स पार्टी के चेयरमैन और वजीर खारजा बिलावल भुट्टो जरदारी से पाकिस्तान पीपल्स पार्टी आज़ाद कश्मीर के सदर चौधरी यासीन और रियासत की कानून साज असम्बली के कायदे हिज़्ब इख्तिलाफ चौधरी लतीफ़ अकबर ने बिलावल हाउस कराची में मुलाकात की, जिसमें वादी की सियासी सूरत हाल पर ब्रीफिंग के अलावा तंजीम की मजमूई कारकर्दगी से आगाह किया गया। कुल जमाती हुर्रियत कॉन्फ्रेंस के रहनुमाओं ने सोपुर कत्लेआम के शहदा को शानदार खराज अकीदत पेश किया है और कहा है कि मकबूजा जम्मू कश्मीर की बिगड़ती हुई सूरत हाल मसला कश्मीर के हल के लिए आलमी बिरादरी की मुदाखलत की मुतकाज़ी है। कश्मीर मीडिया सर्विस के मुताबिक भारतीय फौजियों ने 1993 में आज ही के दिन जिला बारामूला के कस्बे सोपुर में आग लगाकर 60 से जायद बेगुनाह शहरियों को शहीद कर दिया था। इस जालिमाना कार्रवाई के दौरान 400 से जायद दुकानों और रिहायशी मकानात को भी नजर आतिश किया गया। मुतासिरा खानदान आज भी इंसाफ के मुंतजर हैं, जबकि इस घिनौने जुर्म में मुलव्विस फौजी आज़ाद घूम रहे हैं। हुर्रियत रहनुमाओं गुलाम मोहम्मद खान सोपुरी, समरुदा हबीब, यास्मीन राजा, फरीदा बहनजी और दीगर रहनुमाओं ने अपने बयानात में अफसोस का इजहार किया है कि भारतीय फौजी कश्मीरियों की जिद्दोजहद आज़ादी को दबाने के लिए मकबूजा इलाके में इंसानियत के खिलाफ जराइम और जंगी जराइम जारी रखे हुए हैं। उन्होंने मकबूजा इलाके में कत्लेआम के तमाम वाक़यात की बैनुल अक़वामी सतह पर गैर जानिबदाराना तहक़ीक़ात का मुतालबा किया ताकि इनमें मुलव्विस अहलकारों को सजा दी जा सके। कुल जमाती हुर्रियत कॉन्फ्रेंस आज़ाद जम्मू कश्मीर शाह के रहनुमाओं ने इस्लामाबाद में एक कॉन्फ्रेंस में शहदाए सोपुर को शानदार खराज अक़ीदत पेश किया है। उन्होंने कहा कि कश्मीरी शहदा की कुर्बानियों को किसी सूरत रायगा नहीं जाने दिया जाएगा, उनके मिशन को हर कीमत पर पूरा किया जाएगा। अक़वाम मुत्तहिदा ने अपनी एक रिपोर्ट में कहा है कि गुज़िश्ता कई बरसों में मकबूजा जम्मू कश्मीर में भारतीय इक़दामात की वजह से भारत और पाकिस्तान में अक़वाम मुत्तहिदा के फ़ौजी मुबस्सिर ग्रुप की क़याम अमन की कोशिशें मुतासिर हुई हैं। फ़ौजी मुबस्सिर ग्रुप कंट्रोल लाइन और वर्किंग बाउंड्रीज़ की निगरानी करता है। एडवोकेसी ग्रुप वर्ल्ड कश्मीर अवेयरनेस फोरम ने वाशिंगटन और न्यूयॉर्क में मोबाइल डिजिटल ट्रकों के जरिए पैगामात में अक़वाम मुत्तहिदा से मुतालबा किया है कि वो कश्मीरी अवाम को उनका हक़ खुद इरादियत दिलाने के लिए अपने वादे पूरे करे। कश्मीर काउंसिल यूरोप के चेयरमैन अली रज़ा सैयद ने ब्रसल्स में एक इजलास से खिताब करते हुए कहा कि कश्मीरी अपने हक़ खुद इरादियत से दस्तबरदार नहीं होंगे, जिसका वादा आलमी बिरादरी ने अक़वाम मुत्तहिदा की करारदादों में किया था। मकबूजा कश्मीर के शहर सोपुर में 6 जनवरी 1993 को भारतीय जालिम फौजियों के हाथों निहत्ते शहरियों के कत्लेआम के खिलाफ इंटरनेशनल फोरम फॉर जस्टिस के ज़ेर एहतमाम भारत के खिलाफ मुजफ्फराबाद में एहतजाजी मुजाहरा किया गया। शुरका ने हाथों में गदबे और बैनर्स उठा रखे थे जिन पर भारत के खिलाफ और इस कत्लेआम में मुलव्विस अहलकारों के खिलाफ मुकदमात चलाने जैसे जुमले दर्ज थे। इस मौके पर मुकर्रीन का कहना था कि 30 बरस कबल सोपुर में होने वाले कत्लेआम में मुलव्विस फौजी अहलकारों के खिलाफ कोई कार्रवाई न होना भारतीय हुक्मरानों और अदलिया का मकरूह चेहरा बेनकाब करता है। लवाहिकीन आज भी इंसाफ के मुंतज़िर हैं। और नाज़रीन, अलीगढ़ मुस्लिम यूनिवर्सिटी में इंतज़ामिया और हुकूमत कश्मीरी और शिमाल मशरक़ी तलबा के लिए हुसूल तालीम के लिए रुकावटें हायल कर रही है। तफसीली डाटा तलब करने पर तलबा सरापा एहतजाज हैं। रिपोर्ट करेंगे अब्दुल्ला शाद। मोदी के भारत में दिन ब दिन मुसलमान कश्मीरियों का जीना दोभर होता जा रहा है। हर गुजरते दिन के साथ कोई ना कोई नई उफ्ताद कश्मीरियों की जिंदगी को अजीरन बनाती जा रही है। ऐसा ही कुछ हाल किया है उत्तर प्रदेश हुकूमत की हदायत पर अलीगढ़ मुस्लिम यूनिवर्सिटी की इंतजामिया ने। यूनिवर्सिटी ने जारी किया है एक ऐसा ही गैर कानूनी सर्कुलर तमाम शोबाजात को गैर कानूनी जेर कब्जा जम्मू और कश्मीर और शुमाल मशरकी भारत के सिक्किम, मेघालय, मिजोरम, मणिपुर, त्रिपुरा व दीगर इलाकों के तुलबा का मुकम्मल डेटा फराहम करने का हुक्म दिया है। काले हुक्मनामे के मंजर आम पर आने के बाद अलीगढ़ मुस्लिम यूनिवर्सिटी के तुलबा की जानब से शदीद एहतजाज किया गया। कश्मीरी और ईसाई तुलबा का कहना था कि उनके लिए भारत में तालीम हासिल करना दोभर हो चुका है। हर जगह कश्मीरियों पर दहशतगर्दी का लेबल लगा दिया जाता है, जिससे वो शदीद जहनी दबाव का शिकार होते जा रहे हैं। हमारी जान को खतरा है। हमसे उस रात जब मेरे ऊपर अटैक हुआ तो बोला जा रहा था कि आप लोग टेररिस्ट हैं, आप लोग चले जाए यहाँ से, एक एक को गोली मार देंगे, तो आप लोग क्यों आते हैं यहाँ पे। उन्होंने ये सवाल भी किया कि अगर भारतीय वजीर आज़म मोदी कश्मीरियों को भारतीय शहरी करार देते हैं तो उन्हें कश्मीरी तुलबा का तफसीली डेटा हासिल करने की ज़रूरत आखिर क्यों पड़ रही है। मकबूजा कश्मीर और शुमाल मशरकी भारत से ताल्लुक़ रखने वाले तुलबा व तलबात के शदीद एहतजाज के बाद यूनिवर्सिटी में तालीमी सरगर्मियाँ मुअत्तल हैं, मगर भारतीय मीडिया में तुलबा के एहतजाज से मुतल्लिक तमाम खबरों का ब्लैक आउट कर दिया गया है। अब देखना यह है कि सर सैयद अहमद खान के दो कौमी नजरिया पर बनी यूनिवर्सिटी मुसलमान और दूसरी अकलियतों के खिलाफ हिंदुत्व जहनियत से कब खुद को अलग कर पाएगी। अब्दुल्ला शाद, पाकिस्तान टेलीविजन न्यूज़,
इस्लामाबाद। राशिद जंग के नतीजे में यतीम होने वाले बच्चों के मसाइल उजागर करने और उनके हल के लिए आज आलमी दिन मनाया गया। तफसील बता रहे हैं वकार हैदर। जमीन के किसी न किसी हिस्से पर हर वक्त ही जंग रहती है। इन जंगों में यतीम होने वाले बच्चों की हालत ज़ार के बारे में आगाही और उनको दरपेश नफ्सियाती, समाजी और जिस्मानी रुकावटों से मुतालिक बात करना नहायत जरूरी है। जंगी यतीमों के आलमी दिन की बुनियाद फ्रांसीसी तंजीम ने रखी थी। ये दिन अवाम को जंगी यतीमों की हालत ज़ार से निमटने का मौका फराहम करता है। पाकिस्तान एक लंबे अरसे से दहशत गर्दी का शिकार है। दिफाई और कानून नाफिज करने वाले इदारों के जवानों की शहादत से उनके यतीमों की भी तादाद ज्यादा है। अवाम के साथ साथ पाकिस्तानी बच्चे भी दहशत गर्दी का शिकार रहे हैं, लेकिन पाकिस्तानी बच्चों की बहादुरी और जुरात की मिसाल नहीं मिलती। छह जनवरी 2014 को हंगू में 16 साल तालिब इल्म एतजाज एहसन ने जुरात और बहादुरी की मिसाल कायम करते हुए खुदकुश हमला आवर को दबोच लिया। एतजाज एहसन ने अपनी कीमती जान का नजराना पेश करके सैकड़ों हम मकतबों की जान बचाई। उनको तगमा शुजाअत से नवाजा गया, जबकि हेरल्ड मैगजीन की जानिब से उन्हें हीरो ऑफ द ईयर करार दिया गया था। वकार हैदर, पाकिस्तान टेलीविजन न्यूज़, इस्लामाबाद। स्पीकर कौमी असम्बली राजा परवेज अशरफ ने कहा है कि पाकिस्तान और बरतानिया का जमहूरी कल्चर और पार्लिमानी तर्ज हुकूमत मुश्तरका अक़दार हैं। दोनों ममालिक के पार्लिमान के माबैन राबितों को फ़रोग़ देकर मौजूदा ताल्लुकात को मज़ीद मुस्तहकम बनाया जा सकता है। कैनबरा ऑस्ट्रेलिया हाउस ऑफ कॉमन्स और बरतानिया के स्पीकर से गुफ्तगू करते हुए उन्होंने कहा कि मौजूदा पार्लिमान ने बच्चों के हुकूक के तहफ़्फ़ुज़ और उनकी फलाह बहबूद से मुताल्लिक़ वज़ा करदा क़वानीन पर अमल दरामद को यकीनी बनाने के लिए ख़ुसूसी पार्लिमान का तश्कील दिया है। स्पीकर हाउस ऑफ कॉमन्स ने बरतानिया की तरफ से मुतासरीन की बहाली के लिए हर मुमकिन ताउन का यकीन दिलाया। वज़ीर साइंस और टेक्नोलॉजी आगा हसन बलोच ने गवादर में ओशनोग्राफी रिसर्च सब स्टेशन और कॉमसेट यूनिवर्सिटी गवादर का संग बुनियाद रख दिया। वफाकी वज़ीर ने पाकिस्तान काउंसिल ऑफ साइंटिफिक रिसर्च सेंटर का भी इफ्तिताह किया। हुकाम ने गवादर पोर्ट और फ्री जोन मंसूबों पर ब्रीफ किया। वज़ीर साइंस और टेक्नोलॉजी ने कहा कि बलूचिस्तान के लोगों की तालीमी और माशी तरक्की पर खुसूसी तवज्जो दी जाएगी। वज़ीर आज़म के मुशीर इंजीनियर अमीर मुकाम से अफगानिस्तान में ज़ेर तालीम पाकिस्तानी तालिबात के वफ़द ने मुलाकात की। इंजीनियर अमीर मुकाम ने तालिबात को हर मुमकिन ताउन की यकीन दहानी कराई। उन्होंने अफगानिस्तान में तालीम जारी ना रख पाने वाली 105 तालिबात को पाकिस्तान में दाखिला देने के लिए वज़ीर आज़म को ख़त लिखने की भी यकीन दहानी करवाई। उन्होंने कहा कि वो इस मसले को वफाकी काबीना के आइंदा इजलास में भी उठाएंगे। इंजीनियर अमीर मुकाम ने कहा कि यूक्रेन में ज़ेर तालीम पाकिस्तानी तलबा को भी इसी तरह के मसाइल का सामना है, जिन्हें हल करने की भरपूर कोशिश करेंगे। नाज़रीन, कारोबारी हफ्ते के आखिरी दिन पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज में तेजी का रुझान देखा गया। 100 इंडेक्स 290 पॉइंट्स इजाफे के बाद 41,007 पर बंद हुआ। बाजार हिस्स में 18 करोड़ 18 लाख से ज्यादा शेयर्स का कारोबार हुआ, जिनकी मालियत 6 अरब 79 करोड़ 42 लाख रुपए से ज्यादा थी। हुकूमत ने मुल्क भर के तमाम यूटिलिटी स्टोर्स पर प्रीमियम ब्रांड घी की कीमत में बड़ी कमी का ऐलान कर दिया। यूटिलिटी स्टोर्स के तर्जुमान के मुताबिक प्रीमियम ब्रांडेड डालडा घी की फी किलो कीमत में 12 रुपए तक की कमी कर दी गई है, जिसके बाद फी किलो घी का पैकेट 512 रुपए से कम होकर 500 रुपए का हो गया है। प्रीमियम ब्रांड डालडा घी का 5 टन 50 रुपए की कमी के बाद 2530 रुपए में दस्तयाब होगा। नई कीमतों का इतलाक फौरी तौर पर कर दिया गया है। इलेक्शन कमीशन ने कराची और हैदराबाद में बल्दियाती इंतखाबात से मुताल्लिक दरखास्तों पर फैसला महफूज कर लिया। चीफ इलेक्शन कमिश्नर सिकंदर सुल्तान राजा की सरबराही में 3 रुकनी बेंच ने केस की समाअत की। MKM के वकील ने एतराज़ किया कि इंतखाबात के लिए पुरानी वोटर लिस्ट का इस्तेमाल खिलाफ कानून है, जिस पर चीफ इलेक्शन कमिश्नर ने बरहमी का इजहार करते हुए कहा कि जिन फहरिस्तों पर पहले इंतखाबात लड़े उन्हीं पर अब भी हो रहे हैं। बल्दियाती इलेक्शन में ताख़ीर नहीं हो सकती। इलेक्शन कराना इलेक्शन कमीशन की जिम्मेदारी है। जमात इस्लामी के नुमाइंदे ने इलेक्शन कमीशन से इस्तदा की कि 15 जनवरी को हर सूरत बल्दियाती इंतखाबात कराए जाएं। बादशाह इलेक्शन कमीशन के 3 रुकनी बेंच ने दलाइल सुनने के बाद MKM की दरख्वास्त पर फैसला महफूज कर लिया। सिंध के वजीर बल्दियात सईद खनी ने कहा है कि पीपल्स पार्टी कराची के बल्दियाती इंतखाबात में भरपूर हिस्सा लेगी। कराची में न्यूज़ कॉन्फ्रेंस से खिताब करते हुए उन्होंने कहा कि कराची में बल्दियाती इंतखाबात के लिए माहौल साजगार है। हल्का बंदी और इंतखाबात कराना इलेक्शन कमीशन का काम है और अगर किसी को हल्का बंदियों पर एतराज़ है तो इलेक्शन कमीशन से रुजू करे। सेंटर वकार मेहदी ने कहा कि हम अवामी राबता मुहिम में मसरूफ़ हैं और अपनी कारकर्दगी की बुनियाद पर कामयाबी हासिल करेंगे।
اور سندھ کابینہ نے گنے کی قیمت 302 روپے فی من مقرر کرنے کی منظوری دی ہے۔ وزیر اعلیٰ سندھ سید مراد علی شاہ کی زیر صدارت صوبائی کابینہ کے اجلاس میں کراچی کے لیے نئی بسوں کی خریداری کے لیے 1 ارب 70 کروڑ روپے کے فنڈز فراہم کرنے کی منظوری دی گئی۔ شرجیل میمن نے اجلاس کو بتایا کہ پیپلز بس سروس بہترین سروس دے رہی ہے۔ صوبائی کابینہ نے غذائیت پروگرام کا کنٹرول PPHI کو دینے کی بھی منظوری دی۔ سندھ کے گورنر کامران خان ٹسوری کہتے ہیں اختلافات ختم کروا کے لوگوں کو باہم جوڑنے کے مشن پر ہوں، قومی اور عوامی مفاد کے لیے سب کو مل کر ساتھ چلنا ہوگا۔ کراچی میں مہاجر قومی موومنٹ کے چیئرمین آفاق احمد سے ملاقات میں بات کرتے ہوئے گورنر سندھ نے کہا کہ مختلف گروپوں کی باہمی گفت و شنید نہایت خوش آئند ہے اور کراچی کو دوبارہ روشنیوں کا شہر بنانے کے لیے اجتماعی کاوش ضروری ہے۔ گورنر پنجاب محمد ولی الرحمان نے کہا ہے کہ وزیر اعلیٰ پنجاب کا اعتماد کا ووٹ لینا پڑے گا، یہ ایک آئینی تقاضا ہے۔ لاہور میں سابق صوبائی وزراء اور اراکین اسمبلی سے گفتگو کرتے ہوئے گورنر پنجاب نے کہا کہ ڈیفالٹ کا پروپیگنڈا کرنے والوں کو ندامت کا سامنا کرنا پڑے گا۔ انہوں نے کہا کہ ملک کو معاشی طور پر مستحکم کرنا حکومت کی اولین ترجیح ہے۔ اتحادی حکومت کی پالیسیوں کے باعث ملک میں معاشی استحکام آ رہا ہے۔ پنجاب کے وزیر اعلیٰ چودھری پرویز الہی نے کہا ہے کہ تعلیم کے بغیر کوئی بھی ملک ترقی نہیں کر سکتا اور نہ ہی ایک قوم بن سکتا ہے۔ یونیورسٹی آف گجرات کے کانووکیشن سے خطاب کرتے ہوئے وزیر اعلیٰ نے کہا کہ ہمارا عزم نوجوانوں کو اعلیٰ تعلیم سے روشناس کروانا ہے تاکہ وہ انہیں معاشرے کا مفید شہری بنایا جا سکے۔ انہوں نے کہا کہ گرلز ہاسٹل کے لیے 42 کروڑ روپے کے فنڈز کی منظوری دے دی گئی ہے۔ اس موقع پر وزیر اعلیٰ نے فارغ التحصیل ہونے والے طلباء طالبات کو اسناد اور میڈلز دیے۔ وزیر اعلیٰ خیبر پختونخوا محمود خان نے کہا ہے کہ صوبے کے ضم ہونے والے اضلاع میں خصوصی ترقیاتی پروگرام کے ذریعے ترقی کے نئے دور کا آغاز کیا گیا ہے۔ پشاور میں ضم شدہ اضلاع سے تعلق رکھنے والے عوامی نمائندوں کے اجلاس کی صدارت کرتے ہوئے انہوں نے کہا کہ ہماری کوشش ہے کہ قبائلی عوام کی محرومیوں کا ازالہ کیا جائے۔ نئے اضلاع میں روزگار اسکیم کے دوسرے مرحلے کا اجرا کر دیا گیا ہے۔ مزید 3000 سے زائد قبائلی نوجوانوں کو بلا سود قرضے فراہم کیے جا رہے ہیں۔ وزیر اعلیٰ خالد خورشید نے کہا ہے کہ گلگت بلتستان میں لینڈ ریفارمز کمیٹی زمینوں کے حوالے سے جامع قانون سازی کرے گی۔ گلگت میں نیوز کانفرنس سے خطاب کرتے ہوئے انہوں نے کہا کہ زمینوں کو رہائشی اور زرعی زونز میں تقسیم کیا جائے گا جس سے گلگت بلتستان بہتر زرعی اصلاحات سے پھلوں کی عالمی منڈی بن سکتا ہے۔ انہوں نے کہا کہ علاقے کے موجودہ مسائل کے پائیدار حل کے لیے بہت جلد آل پارٹیز کانفرنس بلائیں گے۔ انہوں نے کہا کہ گلگت بلتستان حکومت نے 1,30,000 بوری گندم خریدنے کا فیصلہ کیا ہے۔ گورنر خیبر پختونخوا حاجی غلام علی نے کہا ہے کہ تحریک انصاف کی حکومت جامعات کے معاملے میں سنجیدہ نہیں۔ صوبائی حکومت سے گرانٹ نہ ملنے کی وجہ سے یونیورسٹیاں مالی مشکلات سے دوچار ہیں۔ رپورٹ کر رہے ہیں محمد سجاد۔ گورنر خیبر پختونخوا حاجی غلام علی کی زیر صدارت کانفرنس میں صوبے کے 17 سرکاری جامعات کے وائس چانسلرز جبکہ 2 نجی جامعات کے سربراہان نے اجلاس میں شرکت کی۔ کانفرنس میں جامعات کو درپیش مشکلات، مالی و انتظامی مسائل کے حل، طلباء و طالبات کو بہترین تعلیمی سہولیات کی فراہمی سے متعلق امور کا جائزہ لیا گیا۔ گورنر حاجی غلام علی نے کہا کہ وفاقی حکومت صوبے کی جامعات کی معاونت بھی کر رہی ہے اور گرانٹ بھی فراہم کر رہی ہے۔ انہوں نے کہا کہ 3-4 سال بعد وفاق کی جانب سے مالی گرانٹ کا سلسلہ مکمل طور پر بند ہو جائے گا، جس کے پیش نظر جامعات کو اپنے مالی وسائل میں اضافے کے لیے اقدامات کرنا ہوں گے اور اپنے اخراجات کو آمدن کے ساتھ متوازن رکھنا ہوگا۔ فیڈرل گورنمنٹ نے ایک کثیر رقم دی ہے سب یونیورسٹیوں کو، تقریباً پروونشل گورنمنٹ نے اکثر یونیورسٹیوں کو 1 روپے بھی نہیں دیا۔ اب چونکہ میں جو پیپر تیار کروں گا آپ سے بھی شیئر کروں گا اور میں اس سے یہ جو ہم پیپر تیار کریں گے اس پر ہم انشاءاللہ تعالی عنقریب سینٹ کے اسٹڈی کمیٹی فار ایجوکیشن ان کو بھی میں ادھر بلاؤں گا اور قومی اسمبلی میں بھی جو ایجوکیشن کی کمیٹی ہے ان کو بھی بلاؤں گا، پھر پروونشل گورنمنٹ کی جو کمیٹی ہے ان کو بھی بلاؤں گا اور پھر بیٹھ کر ایک بک بنائیں گے۔ گورنر خیبر پختونخوا نے اس امر پر تشویش کا اظہار کیا کہ ملک میں ان ماہرین کی کمی ہے جن کی مارکیٹ میں مانگ ہے۔ جامعات طلباء و طالبات کو عصری تقاضوں کے مطابق تعلیم دلائیں تاکہ ڈگریاں لینے کے بعد ان کو روزگار ملنے میں آسانی رہے۔ محمد سجاد، PTV نیوز، پشاور۔
اور ناظرین بلیٹن میں کچھ دیگر خبریں بھی شامل کریں گے، یہاں آپ کو آگاہ کرتے چلیں گے کچھ دیگر قومی خبروں کے حوالے سے بھی، اور یہاں آپ کو بتائیں قومی اسمبلی کی قائمہ کمیٹی ریاستی اور سرحدی امور کا اجلاس چیئرمین محمد جمال الدین کی صدارت میں پارلیمنٹ ہاؤس میں ہوا، جس میں دینی مدارس کے طلباء کو وزیر اعظم لیپ ٹاپ اسکیم میں شمولیت کے معاملے پر غور کیا گیا۔ ایچ سی حکام نے بتایا کہ دینی مدارس میں زیر تعلیم بچوں کو مین سٹریم میں لانا چاہیے، موجودہ اسکیم صرف یونیورسٹیز کے بچوں کے لیے ہے۔ اجلاس کو لیپ ٹاپ اسکیم کے اجرا، تقسیم کیے گئے لیپ ٹاپ کی تعداد اور طریقہ کار سے متعلق بھی آگاہ کیا گیا۔ نیشنل یونیورسٹی آف ٹیکنالوجی میں ٹیکنیکل انٹرن ٹریننگ پروگرام پر جاپان جانے والی پہلی کھیپ نے ابتدائی تربیت مکمل کر لی ہے۔ طلباء کو 6 ماہ کی تربیت کے بعد جاپان کا 5 سال کے لیے ویزا مل گیا ہے۔ رپورٹ کریں گی مریم ملک۔ ہنرمند طلباء دنیا کے ترقی یافتہ ممالک کی ضرورت۔ جاپان نے بھی پاکستانی طلباء کو آٹو موبائل، کھدائی کے کام، لائف سٹاک، زراعت اور ماہی گیری سے متعلق ابتدائی تربیت دینے کے بعد 5 سال کے لیے جاپان کا ویزا دے دیا۔ نیشنل یونیورسٹی آف ٹیکنالوجی کو حکومت پاکستان نے ٹیکنیکل انٹرن پروگرام پر جاپان بھیجنے والی تنظیم کے طور پر نامزد کیا۔ جاپان کے مطالبے کے مطابق لائف سٹاک، آٹو موبائل مرمت اور ماہی گیری جیسے شعبوں کے لیے امیدواروں کا انٹرویو کر کے 65 طلباء کا انتخاب کیا گیا، جن کی تربیت کے بعد انہیں ویزا فراہمی کی تقریب منعقد کی گئی۔ تقریب کی مہمان خصوصی وزیر اعظم کے معاون برائے امور نوجوانان شیزا فاطمہ تھی۔ ان کا کہنا تھا کہ پروگرام سے نوجوانوں کو بہتر مستقبل کے مواقع ملیں گے۔ جو پاکستان کی عوام ہے، جو ہماری اسٹرینتھ ہے، دیٹ از واٹ ایکچولی پاکستان۔ آپ لوگ جو جن کو یہ موقع ملا ہے، یہ اپرچونٹی ملی ہے، اپنی کمیونٹیز میں اویئرنیس پھیلائیں۔ 2013 سے آج تک given hundreds of thousands of trainings under different programs, conventional, technical trainings. We've distributed more than 500,000 laptops. اس سال ہم اس کو بھی ریسٹارٹ کر رہے ہیں۔ نیشنل یونیورسٹی آف ٹیکنالوجی میں تربیت مکمل کرنے والے 65 طلباء میں سرٹیفکیٹ بھی تقسیم کیے گئے، جن میں سے 6 طلباء کا پہلا گروپ جلد جاپان روانہ ہوگا۔ مریم ملک، پی ٹی وی نیوز، اسلام آباد۔ ناظرین، قومی کمیشن برائے حقوق اطفال کے زیر اہتمام چائلڈ پروٹیکشن سے متعلق مشاورتی پروگرام پشاور میں ہوا۔ تفصیل بتا رہے ہیں سہیل احمد دانش۔ قومی کمیشن برائے حقوق اطفال نے صوبوں میں تحفظ اطفال کے قوانین میں اصلاحات اور ملک بھر میں ان کی تشہیر میں اہم کردار ادا کیا ہے۔ اس سلسلے میں پشاور میں مشاورتی پروگرام میں کمیشن کی چیئرپرسن افشا تحسین باجوہ نے کہا کہ بچوں کو بہترین تعلیم و تربیت فراہم کرنا والدین کی اولین ذمہ داری ہے۔ کوئی بھی قوم اس وقت تک ترقی نہیں کر سکتی جب تک کہ وہ اپنے بچوں کی تعلیم پہ، ان کی پروٹیکشن پہ، ان کے سروائیول پہ فوکس نہ کرے۔ تو ہمیں یہ کوشش کرنی ہے کہ اگر اس معاشرے کو ایک مثبت معاشرے میں تبدیل کرنا ہے تو اس کے لیے سب سے زیادہ ہمیں اپنی جو پرائرٹی اور فوکس ہے اپنے بچوں پہ ہی کرنا پڑے گا۔ مقررین نے کہا کہ ٹیکنالوجی کی اس دور میں بچوں کو سائبر وائلنس سے بچانا وقت کی ضرورت ہے۔ ان کا کہنا تھا کہ بچوں کو موبائل فون کے غیر ضروری استعمال اور انٹرنیٹ تک رسائی سے دور رکھنا چاہیے۔ میرا جو نالج ہے وہ یہ کہتا ہے کہ جتنی بھی کرائم ہو رہے ہیں اس وقت تقریباً 80 to 90% کا جو کرائم ہے اس میں سائبر سپیس کی کسی نہ کسی صورت میں یا اگر بچے مجرم ہیں یا بچے وکٹم بنے ہیں، اس صورت میں آپ کو سائبر سپیس جو ہے تو اس کا مطلب یہ کہ اس میں ماں باپ کا رول جو ہے وہ بہت امپورٹنٹ ہے۔ مشاورتی پروگرام میں سال 2026 تک کمیشن کے اہداف کا خصوصی طور پر ذکر کیا گیا، جن میں بچوں کے حقوق پر تحقیق، بچوں کے حقوق کی خلاف ورزی کی نگرانی اور کمیشن کی ادارہ جاتی استعداد کار شامل ہے۔ سہیل احمد دانش، پی ٹی وی نیوز، پشاور۔ اور ناظرین، مسلمان آبادی کے سب سے بڑے ملک انڈونیشیا کی مسجد استقلال دنیا بھر میں اپنی بناوٹ اور فن تعمیر کی وجہ سے تو معروف ہے ہی، لیکن اس کی ایک اور خاص بات اس کے پہلو میں دیگر مذاہب کی عبادت گاہیں بھی ہیں جو اس کو بین المذاہب ہم آہنگی کے لیے خاص بناتی ہیں۔ نمرہ سہیل کی رپورٹ دیکھیے۔ امن، برداشت، رواداری، بھائی چارہ اور خوشحالی کسی بھی معاشرے میں ہو تو زندگی مسکراتی ہے۔ یہ سبھی کچھ آپ کو ملے گا ایک ایسے ملک میں جہاں مسجدیں، گرجا گھر اور مندر یہاں کے مختلف مذاہب سے تعلق رکھنے والے شہریوں کے لیے برابر عقیدت کے مقامات ہیں۔ مذہبی ہم آہنگی کی شاندار مثال، انڈونیشیا میں تمام مذاہب کے لیے یکساں احترام موجود ہے۔ یہی پیغام دین اسلام کا بھی ہے۔ مسجد استقلال انڈونیشیا اور ساؤتھ ایسٹ ایشیا کی سب سے بڑی مسجد ہے۔ اس
کو 1975 میں احمد سویکارنو جو انڈونیشیا کے پہلے صدر تھے انہوں نے اسے انڈونیشیا کے آزادی کی نشان کے طور پر بنایا تھا. اس میں بیک وقت 2 لاکھ مسلمان نماز ادا کر سکتے ہیں. 5 منزلہ مسجد کے مرکزی گنبد کا قطر 45 میٹر اور مینار کی اونچائی قرآن پاک کی آیتوں کی تعداد جتنی یعنی 6666 سینٹی میٹر ہے. مسجد کا وسیع صحن، اعلیٰ چھتیں، چمکتے راستے اور راہداریاں اس کے تقدس کے گواہ ہیں. Muslim people in Indonesia respect to other religious followers. Follow the teaching educated by Muhammad Rasulullah SAW and by Quran. If we follow, inshallah, peace will be come out. دنیا بھر میں مسجد استقلال ایک مثال یوں بھی ہے کہ اس کے ساتھ ایک ٹنل کے ذریعے جڑا تاریخی گرجا گھر بین المذاہب ہم آہنگی کی انوکھی داستان ہے. مسلمانوں اور مسیحی برادری کے مذہبی مقامات کی پارکنگ بھی ایک ہے اور راستہ بھی ایک. امن، محبت، بھائی چارہ اور مذہبی احترام، یہ سب اگر دیکھنا ہو تو مسجد استقلال اور اس کے پہلو میں کیتھیڈرل دیکھنے جکارتا آنا ہوگا. نماز و عبادت کے علاوہ مسجد مختلف سماجی سرگرمیوں کا بھی مرکز ہے جس میں دروس، نمائشیں، مذاکرے، مباحثے اور خصوصاً عورتوں، نوجوانوں اور بچوں کے لیے مختلف نوعیت کی مذہبی اور سماجی سرگرمیاں شامل ہیں. نمرا سہیل، پاکستان ٹیلی ویژن نیوز، مسجد استقلال، جکارتا. ناظرین، سکھ مذہب کے گرو گوبند سنگھ کے جنم دن کی تقریبات ننکانہ صاحب میں ختم ہو گئی ہیں. تفصیل جانیں گے وسیم اسماعیل سے. سکھ مذہب کے 10ویں گرو گوبند سنگھ کے جنم دن کی 4 روزہ تقریبات گردوارہ جنمستان ننکانہ صاحب میں اختتام پذیر ہو گئیں. تقریبات میں پاکستان بھر سے ہزاروں سکھ یاتریوں نے شرکت کی. تقریبات کے دوران گردوارہ جنمستان میں تقریری مقابلہ جات کا بھی اہتمام کیا گیا جس میں سکھ مذہب سے تعلق رکھنے والے بچوں اور بچیوں نے حصہ لیا. گرو گوبند سنگھ کی زندگی اور تعلیمات پر روشنی بھی ڈالی گئی. ان تقریبات کے آخری روز گردوارہ جنمستان میں ان مقابلہ جات میں جیتنے والی ٹیموں کے لیے انعامات تقسیم کرنے کے لیے تقریب کا اہتمام کیا گیا جس میں سکھ مذہب سے تعلق رکھنے والے افراد نے شرکت کی. اس موقع پر سکھ نوجوانوں کی جانب سے مختلف ٹیبلو بھی پیش کیے گئے. سکھ برادری کی جانب سے متروکہ وقف املاک بورڈ کے چیئرمین حبیب الرحمان کی جانب سے بہترین انتظامات کرنے پر شکریہ ادا کیا گیا. وسیم اسماعیل، PTV نیوز، ننکانہ صاحب. بلیٹن میں شامل کریں گے کھیلوں کی خبریں.